जब चमेली ह सेठ पांडू के खेत म काम करत रहय, तब सेठ पांडू ह बोलथे, तुमन गोठियाए गोठियाए के काम करत हव, मैं तुमन ल गोठियाए बर नइ लाने हाव, जल्दी काम करव। तभे चमेली ह पांडू ल जवाब देथे, करत तो हवन, अउ कइसे काम करबो, मनखे हरन, मशीन नइ हन जेन ल जल्दी जल्दी करबो, एक तो घाम के बेरा हरे। सेठ पांडू ल चमेली के बात सुन के गुस्सा आगे, फिर बोलथे, मोरे तलवा ल चाट के पड़े हाव, अउ मोही ल आँखी दिखावत हस, तय निकल जा मोर खेत ले, कल ले मत आबे मोर खेत म काम करे ल। चमेली ल अतना सब सुन के बहुत गुस्सा आगे अउ सेठ पांडू के खेत म काम करे ल छोड़ के अपन घर चल दिस। जब ओह घर गिस, तब घर म बइठे बइठे एक बात सोचत रहिस। तोला तो देख लहूं रे पांडू, तय मोला गांव वाले आदमी मन के सामने म उल्टा सीधा बोले हस न, अखर बदला तो मैं जरूर लहूं तोर से। तभे ओह अपन घर के टीवी म चटिया मटिया के सीरियल देखत रहिस। तब ओह एक बाबा के कना जाथे। पहुंचे के बाद चमेली बोलिस, अघोरी बाबा, का तय मोला चटिया मटिया ला के दे सकत हस? मोला एक सेठ के पैसा के घमंड ल तोड़ना हाव। बाबा ह बोलथे कि कौन सेठ बेटी, का होए रहिस, मोला विस्तार से बता, तभे मैं तोला चटिया मटिया देहूं। चमेली ह अपन पुराना सब बात ल बताथे। ठीक हे, चल तोला मैं आज चटिया मटिया देवत हाव, चल मोर संग। अतना बोले के बाद दूनों झन चटिया मटिया बर जाथे। अघोरी बाबा ह बीच जंगल म बइठ के अपन मंत्र पढ़त रहिथे। तभे ओती बरन ले दू झन चटिया मटिया नान नान ठेमना सही दिखत रहय, ओही मन परकट हो जाथे। अतना सब ल देख के चमेली बहुत घबरा गे। तय तो अभी ले घबरा गे, ए मन तोला कुछ नइ करे, लेकिन चटिया मटिया मन तोला पैसा तो लुके दही, फेर तोला जब भी इमन कुछ मांग करही, ता तोला पूरा करे ल पड़ही। चमेली दूनों चटिया मटिया ल लेके अपन घर चल दिस। दूनों चटिया मटिया ल चमेली ह अपन घर के खटिया के नीचे म रखाय अउ कइचा मछरी ल खवा खवा के ओखर भूख मिटाय। तुम दूनों झन के काम हे हर रात को सेठ पांडू के घर जाके ओखर जम्मो रुपया पैसा, सोना चांदी ल मोर घर म लानना। तब दूनों चटिया मटिया मन ह सेठ पांडू के घर जाके ओखर सोना चांदी मन ल चुराए लगथे। अउ चमेली ल सब्बो पैसा ल दे देवय। अइसने कर करके चटिया मटिया मन रोज सेठ पांडू के घर जावय, ओखर जम्मो रुपया पैसा ल चुरा चुरा के चमेली ल देवय। देखते देखत चमेली ह गांव के सबले अमीर आदमी बन गे रहिस। एती बरन सेठ पांडू अपन थोथना ल धर के बइठ गय। कालेच तो पूरा अलमारी भर के रुपया पैसा रहिस हावय, आज बर सब खाली कैसे हो गे? मैं तो लुट गेंव, बर्बाद हो गेंव। तय सोचत राई पांडू, तोला बहुत पैसा के घमंड रही, सब पता चलही चमेली से दुश्मनी कतन भारी पड़थे। एक दिन दूनों चटिया मटिया मन चमेली मेर बोकरा के मांग करथे। फेर चमेलियो ह चटिया मटिया के बात म हामी भर देथे। दिन बीतत गिस, लेकिन चमेली ह चटिया मटिया के मांग ल पूरा नइ करिस। एक दिन दूनों चटिया मटिया मन बहुत गुस्सा हो गे। चटिया मटिया मन मोर मांग ल पूरा नइ करिस कहिके एक ठो बोरी म भर लेथे अउ दूर जंगल म जाथे दउड़त। चटिया मटिया मन ह पैसा ल जमीन के अंदर गड़ियाए लगथे अउ कतनो पैसा ल जंगल के तालाब म छुपा देथे। एती बरन चमेली ह घर के हालत ल देख के बहुत घबरा जथे। त जय जोहार संगवारी हो, एखर दूसरा पार्ट देखे बर कमेंट म जरूर बताहव, बनाओ के नहीं तेन ला। वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। चलो मिलथन अगले वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।